उसकी पहल भी पाकिस्तान के जो डीजीएमओ है उन्होंने की थी भारत के डीजीएमओ से बात करके और दोनों देशों के कंसेंट से फ़ायर हुआ था भारत तो हमेशा जो कमिटमेंट करता है उसको पूरा करता है लेकिन पाकिस्तान की ये हरकत ये बेईमानी है और इससे पहले भी उन्होंने कई बार ऐसा उल्लंघन किया है शस्त्र संधि का शस्त्र संधि मोदी जी ने उनको एक सुधरने की संधि देने के लिए की थी लेकिन वो मुझे नहीं लगता है सुधरेंगे अभी उनको रात को जो जो उन्होंने हरकत की है हमारे सिविलियंस पे अटैक करने का लेकिन उसको मुँह तोड़ जवाब पाकिस्तान को मिल गया है और आ, हमारी सेना पूरी तरह तैयार है आ, उनको पता भी था शायद कि ऐसी हरकतें करेंगे इसलिए आदरणीय प्रधानमंत्री जी ने शस्त्र संधि का फायर का ट्वीट भी नहीं किया था लेकिन ये बार बार ऐसी हरकत करने के बाद पाकिस्तान को एक सबक सिखाएंगे और भारत इतना ताकतवर है भारतीय सेना इतनी मजबूत है कि ये पाकिस्तान को मुँह तोड़ जवाब रात को ही दिया है और पाकिस्तान को ये पता है कि भारत से लड़ना आसान नहीं है भारत से हम लड़ेंगे तो हम हारेंगे भी और हमारा नामो निशान भी मिट जाएगा और इसलिए मैं तो कहूँगा कुत्ते की दुम होती है वो सीधी नहीं होती है टेढ़ी रहती है तो कुत्ते की दुम सीधी नहीं होती टेढ़ी रहती है इसलिए उसको काटना पड़ता है तो ये काटने का काम जरूर अगर नहीं सुधरेंगे पाकिस्तान तो हमारे देश के जो प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी है जो देशवासियों को तवज्जा देते हैं प्राथमिकता देते हैं देश हित को प्राथमिकता देते हैं वो देशभक्त राष्ट्रभक्त मोदी जी उसका पूरा इंतजाम बंदोबस्त करेंगे और उनके जो कि नमक हरामी बे बेईमानी करने वाले पाकिस्तान को मुंह तोड़ जवाब देंगे तो पाकिस्तान ने अपनी नीचपना दाखोला है पाकिस्तानची ही नीच हरकत आहे खऱ्या अर्थाने शस्त्रसंधी झाल्यानंतर एक त्यांना सुधारण्याची संधी होती परंतु त्यांनी ती गमावलेली आहे रात्री त्यांनी जे काय माकड चाळे केले आपल्या केविलोवांना प्रयत्न केला आपल्या लोकांवर अटॅक करण्याचा तो परतवून लावून त्यांना मुहतोड जवाब आपल्या भारतीय सैन्याने दिलेला आहे यामध्ये त्यांनी सवक शिकली पाहिजे आणि म्हणून यापूर्वी देखील अशा प्रकारचं उल्लंघन त्यांच्याकडून झालेलं आहे भारताने पूर्णपणे शिस्तीचं पालन केलेलं आहे संयमी वृत्ती ठेवलेली आहे पण भारत दहशतवादाविरुद्ध झिरो टॉलरन्स दहशतवादा विरुद्ध कुठल्याही तडजोड करणार नाही समजोता करणार नाही हे देखील आदरणीय प्रधानमंत्री मोदयांनी सांगितलं आहे त्यामुळे पाकिस्तानला याच्यातून सबक शिकली पाहिजे धडा घेतला पाहिजे आणि आपल्या अवकातीप्रमाणे आपल्या आपल्या कुवतीप्रमाणे भारताशी वागलं पाहिजे अन्यथा अन्यथा भारत त्याला मी पहिलं पण म्हणालो जगाच्या नकाशावरून पाकिस्तानचं नाव नामोनिशान मिटवण्याची हिंमत भारतामध्ये आहे शहाबाज शरीफने पण स्वतः सांगितलं एक सीज पायर आहे एक शस्त्र शस्त्रसंधी आहे एक ॲसी शांती आहे ये शांती बोलके फिर पर हमला कर रहे ये तो डबल करड है और ये डबल स्टँडर्ड वाले धोकेबाज पाकिस्तान को सब लोग मिलके मूळ तोड जवाब देंगे युट्यूब वर सुद्धा रायगड टाइम्स सर्च करा आणि पहा रायगडच्या काना कोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी आणि हो नच्या सबस्क्राईब बटन वर क्लिक करायला विसरू नका रायगड टाइम्स आपला चॅनल आपला आवाज